रिकॉर्डिंग बाय माही रिकॉर्डिंग स्टूडियो। मैया के पूजन खातिर सभे लोग आइल, बीचवे में आके देखो बाटे जहुआइल। मैया के पूजन खातिर सभे लोग आइल, बीचवे में आके देखो बाटे जहुआइल। केहू कहे ने केहू कहे होने बा, केहू कहे होने केहू कहे ने बा। तल्लू के संचालू कर थावे धाम के ने बा, तल्लू के संचालू कर थावे धाम के ने बा, तल्लू के सन चालू कर थावे के ने बा। तल्लू के संचालू कर थावे धाम के ने बा, थावे धाम के ने बा, तल्लू के संचालू कर थावे धाम के ने बा, थावे धाम के ने बा। घर से आइल सभे श्रद्धा लगा के करे के बा दर्शन भूखे प्यासे। घर से आइल सभे श्रद्धा लगा के करे के बा दर्शन भूखे प्यासे। बाजत होई घंटीते बुझिए जे ओने बा, बाजत होई घंटीते बुझिए जे ओने बा। तल्लू के संचालू कर थावे धाम के ने बा, तल्लू के संचालू कर थावे धाम के ने बा, तल्लू के सन चालू कर थावे के ने बा। तल्लू के संचालू कर थावे धाम के ने बा, थावे धाम के ने बा, तल्लू के संचालू कर थावे धाम के ने बा, थावे धाम के ने बा। ए अविनाशी मंजूर के लाल साहबा मन में, डीजे मिथिले से बड़े इनके संग में, संतोष परमा के लाल साहबा मन में, दिल बड़ा दिनेश देख बड़े के संग में। कुशवाहा सोनू साजन कहे जेने बा, कुशवाहा सोनू साजन कहे जेने बा। तल्लू के संचालू कर थावे धाम के ने बा, तल्लू के संचालू कर थावे धाम के ने बा, तल्लू के सन चालू कर थावे के ने बा। माही डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो जमुनिया जगदीशपुर।